आधे गरमी में गोरैनी जानू, आधे गरमी में गोरैनी जानू, मार भीतर चाहून लॉकडाउन भये निक नइखे लागत दिल्ली टाउन लॉकडाउन भये। आई भैया हम भोजपुरी गायक अलबेला असुफ तमाम भोजपुरी भैया लोग के पैर छू के प्रणाम करतनी। देखी यही लॉकडाउन में एगो लड़का परदेश में फंसल बा, दूगो प्रेमी के कहानी बा। आई एक गाना के माध्यम से सुनल जाओ। म्यूजिक बाय ऋषि राज RRT। गरमी में गोरैनी जानू, गरमी में गोरैनी जानू, माथे भीतर चाहूने लॉकडाउन भइले, लॉकडाउन भइले निक नइखे लागत दिल्ली टाउन लॉकडाउन भइले निक नइखे लागत बॉम्बे टाउन लॉकडाउन भइले। रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छोड़ादाना। हाँ हाँ घर कैसे आई बंदी बाबे पूरा रास्ता, पुलिस बात शासन टाइट कैले बाबे वास्ता, पुलिस बात शासन टाइट कैले बाबे वास्ता। कोरोना से रोना धइले, कोरोना से रोना धइले कैले बात बाउने लॉकडाउन भइले निक नइखे लागत दिल्ली टाउन लॉकडाउन भइले निक नइखे लागत बॉम्बे टाउन लॉकडाउन भइले। डीजे मनीष रक्सौल। हाँ हाँ आ जाए चंद सवर के तान याद तोर साथ बता, काटता दुख के नियो समय बितावता, काटता दुख के नियो समय बितावता। असकाल बेला कहिया, असकाल बेला कहिया कदी है खाऊ न खाऊ न लॉकडाउन भइले निक नइखे लागत दिल्ली टाउन लॉकडाउन भइले निक नइखे लागत केरला टाउन लॉकडाउन भइले। रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छोड़ादाना।